मैं न्यू कहूँ थी, रक्षाबंधन का त्योहार आवै सै, अर वा तेरी बेबे अर भी आवैंगी, अर मेरी बाहण की छोरी भी आवैंगी। त्योहार पर सारी छोरी आवैंगी। हाँ, तू थोड़े बहुत पैसे दे दे, मैं ब्याणी चली जाऊँ, एक लत्ता चावल ले आऊँ किमे, आई आती देणा तो पड़ेगा। वो तो ठीक सै, कित बाजार में हांडेगी, वो बहू ले आवैगी। रहण दे, इसी ना सै बहू, बहू ले आवेगी। इसा तेरा छोटा बेटा सै, वही कोली भरी हांडै उसके तू। तन्नै मेरे छोटे बेटे ने तेरे ती के कह दी? के कह दी? उसके लक्षण कोनी देखती? के लक्षण कर दिए उसने? और के? हैं? बता, सारा काम काया ओड़ करण लाग रहा, और के करवागा, पाड़ छुआगा उधर तू? तन्नै वो तो ब्याह दिया और बड़ला दिया छोड़। क्यों? बड़ला ने तू ब्याह ले, तन्नै घणी मेर आवै है तो। लोग बिरान के कहे हैं? के कहे हैं? न्यू कहे हैं, बोले, आपका बेटा तो ब्याह लिया और भाई वाला दिया छोड़। छोड़ दिया तो मन्नै एक बात बता दे तू, इसके माँ बाप के छोड़ के जा रहे हैं? घर नै, धरती नै, सब क्यांहे नै फट्टे कै ला के जा रहे हैं। मन्नै ठेका ले रख्या अड़ै देश के बालक पालण का, और तू पाल, तेरी ये छाती इतनी चौड़ी होगी, मेरे पै तो मेरा मेरा पड़ेगा। एक बात बताओ नै, बड़ला तो नौकरी करे है, और तेरा न्यू हांडै गालां नापता, हैं? किमे न किमे ल्या के दे है घर नै, और लोग तो कहेंगे, जिसा देखेंगे उसा। हाँ, तो तू ब्याह ले, तेरे लाग्गे ओड़ नै, मेरा तो गिट्टे बड़ा लेगा गालां में, फिर भी ठीक सै। कित्ते ब्याह ल्यूँ? लोग न्यू कह छोटा ब्याह दिया, बड्डा क्या हाथ रख दिया? ओ भी बाबा पीर, मन्नै माफ कर, आई थी के काम और छेड़ के के बैठ गया रामायण। रामायण छेड़ के बैठ गया। लोगां में तो मन्नै बैठणा पड़े ना। न्यू नहीं अपणे अंगार बणा लियो अपणा आप। माए, ले, रुपये दे दे किमे, कॉलेज में जाऊंगी मैं। आए, काल दिए थे मन्नै तेरे ती 1000 रुपये, हैं? रोज की रोज कित तै आवैंगे बेबे रुपये? रुपये रुक्खां कै लागै सैं? माँ, किमे खाऊं के पीऊं, किमे नहीं के? आए, के खावै पीवैगी? घर तै खा के जाण लाग रही, 2-2:30 बजे तू उल्टी आ ले है, 1000 रुपया ना खाया हुआ है सारा दिन। के जुल्म हो गया माँ, क्यों छो मारी है? बात सुण ले, छोरी की जात सै, माड़ा हाथ बूझ कै नै खर्चा करया कर, ठीक सै? ठीक सै माँ, तू इब रुपये तो दे दे मन्नै। जो भी आवै सै, वो मेरे धोरै रुपये मांगण लाग जा सै। और बात सुण ले छोरी, ये कॉलेज पॉलेज छोड़ दे इब, अपणा बढ़िया तरियां घर का काम सीख ले, सिलाई कढ़ाई सीख ले, ना आगे जाके मन्नै गाल बकवावैगी। न्यू कहेंगे, माँ रांड नै कुछ भी ना सिखा रख्या। और मैं तन्नै कहूँ सूं, खड़ी हो ले और जाके अपणा घर का काम कर ले, हो रहा सै कॉलेज कॉलेज। माँ, दे दे रुपये, क्यों सब क्यों लड़न लाग रही है माँ? पढ़ लेण दे बेबे नै, ले मैं दूं रुपये। अपणे रुपये नै अपणे धोरै राख, तू मेरा सागी भाई कोनी, आई बात समझ में? और म्हारी दोनों की में बात होती रहे, तू क्यों बीच में बोल्या करे? म्हारै बीच में ना आया कर भाई, तेरे ती राजी राजी कह दी है ना, और कोई सी कहाणी हो जाएगी। जा ले जा अपणे रुपये, हमने देख रखे हैं रुपये। आ जाए छोरी। इसी बात कर रहा। आ जाए। बेरा ना, के इसे खेत कमा के आवैं हैं, इन कपड़ां की रै रै माटी कर राखी है। विक्की। सुणै है के? जेठ जी आए। हाँ भाई। अरे कई दिन हो गए ब्याह नै, तो लिकड़ लिया कर बाहर नै भगत जी, बाहर की दुनिया देख ले किमे। तो बाहर नहीं रहूँ मैं, तो एक भीतर गया था, उरे बैठा था। मैं जिस कंपनी में लाग रहा हूँ मैं, हाँ। उसमें नौकरी की बात करी तेरी। किसकी? मेरी क्यों करी है? अरे तो क्या करा भगत जी, पढ़ाई तेरी हो ली लगभग पूरी। भाई मेरी बात सुन, तैं नौकरी लाग रहा है ना? लाग रहा है ना? अब मैं तो लाग रहा हूँ, तन्ने ये कमाओ ना बढ़िया। हाँ। हाँ, तो बस तो फिर बात खत्म, मन्ने क्यों दुखी कर रहा है भाई? मेरे घर में सब क्यां की मौज है, मेरा बाप बैठा, मेरी माँ बैठी, तेरी तो मजबूरी है नौकरी करना, मेरी क्या मजबूरी है? तो भगत जी पूरी जिंदगी बैठे रहेंगे सिर पे? हाँ तो बैठे हैं जब तक, मन्ने जरूरत कोनी करण की, आगे की आगे सोचांगे। न्यू किस तरह बात करो हो? और जब टाइम पे बढ़िया नौकरी मिलण लाग रही है तो कर लो, के दिक्कत सै काम करण में? तन्ने सब किमे मिलण लाग रहा है टाइम पे, तो ज्यादा बात ना मारे, चुपचाप खड़ी रह आराम से, समझ गई ना? भाई लड़ाई ना करो आपस में, कोई बात को ना करनी नौकरी, ठीक है? टाल कर दो, मैं नाट जाऊंगा उसमें। हाँ ठीक सै, नाट। ठीक सै। बता, क्यों कर लूँ मैं नौकरी, कोई जबरदस्ती है? क्यों? थाम आदमी कोन्या के, हाथ पैर कोन थारे काम करण नै? एक बात बताऊं, घरे बैठे रहोगे ना तो बड़े बड़े कुएं भी खाली हो जाएंगे। एक दिन काम तो करना ही पड़ेगा। तो वो दिन आवेगा जब कर लूंगा, इबे के मजबूरी है, कोई अड़ थोड़ी रही है यार। और जरूरी है, जब वो दिन आवै अर काम हाथ में ना रहे तो के कर लोगे? ठीक सै, हम तो क्यों काम करो। मेरी बता, के गलत कहे थे जेठ जी? खुशी है, ए खुशी। आ गई माँ, मैं कॉलेज में जाऊंगी बस। ए बेटी, कॉलेज में जा ना, एक वो दवाइयाँ का पत्ता तो ले आइए, वो दर्द हो रहा है मेरे पाँव में करड़ा। ठीक है, ले आऊंगी। और किमे तो नहीं लाना है ना? ना, तू तो गोली गोली ले आइए बस, बोल के मना ले आना। मैं जाऊंगा बेबे, पर ना छोड़ दूंगा तन्ने कॉलेज में। घणा दिमाग खराब ना कर, ना मन्ने तेरे तै कही तू मन्ने छोड़ का। तू अपना काम तै जा, तो अपना काम कर ले जाके, मेरा भाई छोड़ आवैगा मन्ने। ये बीच में न्यारे जइए तोड़ेगा। ये क्या था बीच में टिकड़े तोड़े रही हो? मेरे खुद का समझ में ना आती है बात। विक्की भाई ने बुला दे। विक्की रे, ए विक्की। हाँ। हाँ, बेबे छोड़ आ कॉलेज में। कित छोड़ आऊँ? कॉलेज में छोड़ का नहीं, छोड़ आ ना। मन्ने कोनी बेरा, मैं कोनी छोड़ के आऊँ माँ, ठीक सै, मेरा सिर दुखै, मैं सोऊंगा जाके। क्यों, 5 मिनट में क्या हो जाएगा? बोलना ये सारा दिन सोण पै ना रह है। एक यो एक काम सै तने, एक छोड़ आ भाज के ना है। वो रहा रास्ता, 20 रुपये दे दे इन्हें, टेम्पो में बैठ के इसी जागे, इस तरह जाने दी कोनी मन्ने, समझ गई ना? छोरा घणा बोलण लग गया तू तो। जा, क्यों टाइम खराब करा है? अरे नहीं दे 20 रुपये तेरी भाभी, प्लीज। देख। मेरा बड़ा ना करो, बस सीधी बात सै भाई। इस तै ही ना कहा कर बेटी, तन्ने टाइम तै जाणा, अपना चली जाया कर, लिकड़ जाया कर। जा इब। मैं तो किसे तै कोनी कहूँ। एक भी काम का हाथ कोन लगांदी, सारा मन्ने फूकणा पड़े यो। प्रिया, ए बेटी, दो कप चाय बना दे, तेरा बाबू भी बैठा है बाहर। अच्छा, गेल्या पकौड़े भी तल द्यूं? पकौड़े की ना कही, मन्ने चाह बना दे। रसोई तक चाल के आगी ना, यो टोपिया धरया अर फ्रिज में दूध धरया, बना ले। अरे तू न्यू क्यूकर बोल रहा है? माँ, सारा दिन काम लागी रहूं अर थामने तो कती शर्म ना आती। काम करती रहूंगी ना तो भी सिर पै आके खड़ी हो जा दूसरा काम बताण ने। हाय, बहू करया करे काम और के सासू करया करे बरण काम? जो काम थम करवाओ ना, वे नौकर करया करें, बहू कोन करया करें। मेरा काम है रोटी सब्जी बना के देने का टाइम पे, वो मिल जाए थमने, और मेरे तै कोई उम्मीद ना राखियो। तो रोटी सब्जी में चाय पानी भी तो आंता होगा। माँ, खुद बना के पी ले, मन्ने इब रसोई साफ करी है, मैं करूंगी आराम, सांझ ने फिर काम का टाइम हो जाएगा। एक उस बेटी ने सिर पर चढ़ा राखी, एक भी काम करने की ना कहती। ठीक सै बेटी, बनाओ तो बना दिए, ना तो पी रखिए चाय। मैं ना बनाऊं, मेरे भी सर ना बैठी हो, बना के लाओगी। तो फिर चली तो जा रसोई में, तो ले मैं बना लूंगी। हाँ, ले, इब्बे जाऊं। बड़े जवाब देणे आवां तन्ने तो। न्यू शर्म कोन्या कि मेरी सासू है। यो पतीला भी ना धो के जा रही, बता के चाह बना ली उसमें मैं। यो हुक्का घणा ना पिया कर, मर जाएगा किसे दिन। कित घणा पीऊँ सूं? रोटी खाया बाद सवेरे पीऊँ हूँ, अरे शाम ने पीऊँ, चाय पिए पीछे। हाँ, मेरे कहन कर दे, मैं पीऊंगी। खुशी, आ गई बेटा कॉलेज से? हाँ बाबू। के बात, नू की ढाल हो रही है? किम्मे ना, कॉलेज में सफर में हाल जावां, हाँ, एक एक घंटा का रास्ता वो। अच्छा, पढ़ाई भी करे सै कि नू हांडे आप सै? बाबू, पढ़ने जाऊँ। अच्छा, मेरी बात सुन, सवेरे के कहती कुलदीप भाई तई तू? नू कहती बोली, आपे चली जाएंगी मैं, तू मेरा किमे ना लागता। विक्की छोड़या तने? विक्की ताई कहती, वो भी तेरा बड़ा भाई सै। बाबू, इब तो कॉलेज में तो आई हूँ, पहला मास्टर के भाषण सुनो, फिर आकर तेरे सुनो। अर नू बता, मेरा खुद का साकी भाई है, जो उसने मैं भाई कहूंगी? जितनी इज्जत राख रही हूँ ना, बहुत है। दिमाग खराब ना करया करो, ना मेरे तो भाषण देने की जरूरत। इन बालकां के दिमाग में क्या रह सै? ये सिखाओगी ये, ये बीज बोर्ड तेरे हैं, इब्बे तो ये नू करण लागे ना, आगे जाके फिर हम क्या करेंगे? आगा किस्सा ना देखा, छोरी बहन जोगी हो रही सै, इस बारे में सोच, इसके पीले हाथ कर दे। पढ़ रही है कॉलेज में, बतेरी पढ़ ली। पढ़न दे, कोई बात कोनी हुआ तो, लेकिन इन अच्छे लक्षण दे, ताकि आगे जाके नाम करे माँ बाप का। कुलदीप इसका के कोन लगता, बड़ा भाई कोनी, ताऊ का बेटा है। जब ना मन मान रहा था, क्यों इसके ऊपर तू लोड गेर रहा था? तू भाई मान, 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 अगली नहीं मानती। जब मैं बेटा ना मान रही, वह भी भाई ना मान रही। तू मर बोझ अपना बेटा का है। तो अगला तो दिल तै माने तमने, तम ना मानो। मान नहीं जागा। तेरे धोरै बैठ के तो ये रागड़ गाने हैं बस। गाने हैं। झुंड में बिरन के कर रखे इनने। हाँ, आराम तै निफरा में होया बैठा रह, न्यू ना देखिए घर में के हो रहा है अर के नहीं। घर में के होता है, बत किम्मे कोनी होया घर में। अपनी माँ ने समझा ले, बहुत हो गई है उसकी, ना मेरे पे किमे न किमे बड़ी आली सुन लेगी। के बोलण लाग रही प्रिया? ठीक कहूँ हूँ, मैं कोई नौकरानी कोनी जो आगे पाछे सारे हाण काम करे जाऊँ। उसने थोड़ी बहुत भी शर्म ना आती। शर्म क्या होती, घर के काम तो करने पड़ेंगे। क्यों, मेरे बंध रहे हैं सारे घर के काम? तो फिर पांच चार बहू सै मेरे। अच्छा, या कौन से कानून में लिख दी कि बहू ए घर का काम करेंगी, बेटी ना कर सके, माँ ना कर सके? कानून ने धर के फूक दे तेरा ने, उसमें नू भी कोन लिख राखी कि बहू घर का काम कोनी करे। और रही छोरी की बात, छोरी का काम एक है सिर्फ पढ़ाई पे ध्यान देना, ना कि घर का काम करना, समझ गई? रहण दो, इतनी तो वा पढ़े भी कोनी कि वा कलेक्टर लागेगी किमे, झाड़ू पोछा तो करे सके घर का। क्यों कर लेगी वो, मन्ने बेरा वा के लागेगी, पढ़ाना मैं लाग रहा हूँ, तू लाग रही है। के बात, न्यू मेरे सिर पर चढ़ रहे मेरी बिना गलती का? थोड़ा बहुत भी पक्ष ना ले इसको, अपनी माँ बाणा ने किमे नहीं कह सको। और है पक्ष, पक्ष लेने की जगह पक्ष लिया जाया करे, काम का मामला में कदे पक्ष नहीं लेऊंगा मैं, तेरे तो बताई थी मैंने। रहण दो बस, देख रखा है मैंने। चाल जा इब, क्यों माथा खराब करना, आ जा उरे। भाभी, तैं तो नू कही थी मेरा सूट प्रेस कर दिए, इब तैं प्रेस भी ना करया तन्नै। अच्छा, धो दिया वो कम सै, गाल में तै ठा के ल्यावेगी, फालतू ना बोल जिए, जाके प्रेस कर ले खुद। क्यों, तू कह देगी तेरे गोड्डे घिस जाएंगे? मेरे तो घिस जाएंगे, इस घर में आई ना उस्से दिन घिस गए थे। अर मेरे तै काम की ना कह्या कर, बहुत बार कह दी है। एक दो काम फालतू कर लेगी ना तो तेरा जी ना लिकड़ै। मेरे जी की चिंता ना करै, आप्पे नै संभाल ले, जी तो खुद का लिकड़ण नै हो रहा है। करै बात, अर जाके चुपचाप अपणा काम कर ले, ना वा तेरी माँ होगी बरड़ांदी। तन्नै जो कहणा मेरे तै कहणा, मेरी माँ तै क्यों जा है? मेरी बात सुन, एक तो इन हाथां नीचे करके बात कर, ना हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी। ना, मेरा हाथ कोनी। अच्छा, ठाइए, हाथ सै तो चलाइए इननै। माँ, ये पिटै। मैं? अच्छा, तू पीट देगी? देगी, मारूंगी ठा के सिर में, एक बार में खुल जाएगा। चली जा उरै तै। रहण दे, भाई की शर्म कर रही हूँ, ना तेरे बरगियां नै तो कईयां नै छेत लेती। अच्छा, कितनी काली इस घर में, कर रही है शर्म। बोलण, बोलण। बुला ले ना, जाके भीतर जाके बुला ले, नू तो बेरा ना आवेगी कि ना आवे। तू चुपचाप खड़ी रह, माथा गरम ना करै। आगे ना। माँ नै बुला के ल्याऊँ हूँ। तू जा ना, के तेरी माँ मेरे पर डीसी लाग रही है, बुला के ल्याओगी माँ नै। एक छोरा है, एक बहू आई है, या है निरभाग। सूर नहीं क्याहें का भी। माए, के तो उसनै राख लेगी, ना मैं उसकै एक आधा धर दूंगी। उन्नै दिमाग खराब करके तो राख्या मेरा। किसनै? आ तेरी बहू सै उसनै। के कर दिया उसनै? मन्नै पहलां लत्ते कही कि लत्ते प्रेस कर दे, नू कह तेरे के गोड्डे घिस रहे हैं, तू कर ले। क्यों, वो काम खातर ले राखी होगी? ए बेटी, क्यां नै पागल के पाछै पाला पड़ै तू? वा ना मानै किसे की भी, ना उसनै लखण क्याहें का, बेहूदी है एक नंबर की। उन्नै बोलण का ए ना बेरा। थम लठ मारो ना तो सुधर भी जावै। बेटी, हम लठ क्यूकर मार द्यां? खूंटा मजबूत होया करै, बेटा मजबूत कोन्या मेरा, ना तो इसनै तो मैं आड़ै रहण भी कोन द्यूं। आगे समझा लिए ना, जब मन्नै मार दिया ना, तो वो फिर बकते हांडेंगी मन्नै। भाई भी सर पे चढ़ेगा फिर वा भी। बस तू अपणा पढ़ाई पर ध्यान राख्या कर ना। प्रेस होई थी तो आप मार लिए दो लत्त्यां के, बरण के हाथ घिसैं हैं, या ना आई थी जब भी तो करया करती। एक आधा कर लिया कर बेटी, अपणे आप भी कर लिया। माँ कर लेगी तो उसका किमे घिस जाएगा के? अरे बेटी, किते तै या राड़ खत्म करणी पड़ेगी। ठीक सै, तू चुप हो जाया कर, जा कर ले भीतर काम। ठीक सै माँ, मैं जाऊँ। किस किस नै समझाऊं यार, तो एक तै बढ़कै एक नमूने पैदा होगे मेरै। मेरा तो क्यूकरे भी गुजारा ना हो, मन्नै इसा लागै यो घर छोड़ के मन्नै भाजणा पड़ेगा। भाई। हाँ। मैं नू कहूँ थी, मेरे कॉलेज वाले सूट हैं ना, सारे पुराने हो गए, सूट ल्या दे मेरे। मैं सूट लेने जाऊंगा बाजार में? क्यों? वो तेरी भाभी रही, माँ रही, उन्नै लेके जा। तन्नै बेरा मैं भाभी तै कहूँ कोनी, फिर भी तू बार बार में भाभी है भाभी। मेरे धोरै कोनी इतना टाइम, ठीक है? सूट साट ल्याण के काम ये लुगाइयां का काम हो, ठीक है? मन्नै ना कह्या कर। क्यों भाई, एक सूट की तो कही है, भाभी की धोती भी ल्या तू। हैं? हैं के? मन्नै कद ल्या दी छोरी धोती? रहने दे, रात नै मैं पन्नी में देखी थी। सही है, यही देख्या कर बेटा लुक लुक कर। अर कोनी ल्याता मैं, ठीक है ना, ध्यान रखिए या बात। ल्या दे ना, क्यों? कोनी ल्याऊं है? समझ में कोनी आवे एक बार की? सही है, चिल्लाता रहे। सही है। हजार बार कह ली मन्नै, ना कह्या कर किमे काम की, ना कह्या कर, फिर भी आके मेरे तै कहवैगी, भाई नू ल्या दे, भाई यो ल्या दे। नू नी, माँ नै कह दूँ, बाबू नै कह दूँ। कपड़े भी सूख गए। खुशी। हाँ, बता, क्या करे बे? दिखता कोनी तन्नै? दिखता तो है, नू कहूँ था। तन्नै सूट की कही थी नी, की था? म्हारे भाण भाइयां की सौ बात, तू कौण हो भाई सुणन आला? मैं कौन हूँ? भाई हूँ तेरा बेबे बड्डा। अर वो मन्नै सूट की ल्यावै चाहे ना ल्यावै, तन्नै के मतलब है? मन्नै तेरे तै कही थी सूट की कि तू मन्नै सूट ल्या के दे? तू देख तो ले एक बार, बढ़िया है। मन्नै कोनी चाहिए तेरा सूट, समझ में आई? माथा खराब ना करया कर 24 घंटे। जब तै मैं बोलती नहीं, तू क्यों आगे तै आगे बोल्या करै? तो मन्नै तेरा के बुरा करा के बेबे सा? तेरा भाई कोनी के मैं? कोनी तू मेरा भाई, मेरा खुद का सागी भाई है। सागी नागी के होता है इसमें? सागी नागी, मेरे खातर तो वो ही बहुत है, मन्नै तेरी जरूरत कोनी। ठीक सै बेबे। किसे घर में छोड़ गए माँ बाप भी, सब नै अपना मानूं, मन्नै कोई अपना कोनी मानता। कुलदीप। हाँ बेटा, ऊपर बैठ जा बेटा। कोई बात कोनी चाचा। के बात सै, कितना नाराज हो रहा है तू? ऊपर बैठ के नै भी के हो जाएगा, नू बता दो। मैं सबके पैरां में रुलदा हांडूं। के बात होगी इसी? के फर्क पड़ा, मैं नीचे बैठूं चाहे ऊपर। हाँ, तो मेरा लाल, के बात हुई, नू तो बता। के बताऊं चाचा, तन्नै बेरा कोनी। मानूं तेरा एहसान है ना, तन्नै छोटा पाला था, मेरे माँ बाप चले गए। लेकिन मन्ने इस घर खातर आज तक कुछ बुरा करया के? तू न्यू क्यों करण लाग रहा बेटा? बाबू ने चाचा ने रुवाया होगा के? हैं? इस घर में मन्ने कोई अपना ना समझता। बेटा, मैं बहुत समझा चुका। ना बेबे माँ भाई मानती, ना माँ बेटा मानती। मैं तो बहुत समझा दी बेटा। इतने दिन हो गए चाचा, मैं रोया कोनी। न्यू ना कर मेरा बेटा। मेरा भीतरला रोवै रोज। ना, हिम्मत ना हारे, कोई बात नहीं, एक दिन लैन पाऊंगी, मन्ने इस बात का विश्वास है। दुखी होगा चाचा, मैं जाऊंगा तो मन्ने माफ कर दे। ना, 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 मेरा बेटा कित जाएगा? अरे तेरे माँ बाप मरे तो मेरा कालजा पाट गया था। इसी बात करे तू? मन्ने बेरा इस बात का चाचा, जिसके माँ बाप मर जां ना, उसका दुनिया में कोई कोनी होंदा। न्यू ना करे मेरा चांद, न्यू ना करे। तन्ने देख देख के जी रहे हम। मन्ने इतना प्यार करया सब तै। कोई बात नहीं, मैं समझाऊंगा। लेकिन कोई कोनी मानता चाचा। फिर समझाऊंगा बेटा, मन्ने उस घर में क्यों राड़ करी? हैं? समझ तो जाएंगे। हाथ जोड़ूं, कोणियां तै, मन्ने माफ कर दिए। ना, ना, न्यू ना करे मेरे बेटा, मैं जीते जी मर जाऊंगा। मन्ने बेरा। ना। तू चाहो मन्ने बस, और कोई कोनी चाहता। देख, सुन, तेरे चाचा ने जिंदा देखना चाहे ने, इसा कदम ना ठा दिए, घर ते बाहर ना चले जाइए बेटा। तन्ने मेरी कसम लागे मेरा चांद। हाँ, न्यू ना करिए। कोई बात नहीं, वक्त तो है, वक्त खराब सै, हो जाए ठीक सारा काम। न्यू ना करे बेटा। हाँ, रोण की जरूरत कोनी। चाचा ने भी रुवाण ला रहा गेल गेल। ना चाचा, मत जाओ। ना। मन्ने माफ कर दिया। के करूँ? ये बेटा किरण पाल्या था, न्यू सोची थी, लुगाई ने सारा बंटाधार कर दिया घर का। विक्की, खुशी, ए प्रिया। के हो गया बाबू, क्यों रुक्के मारण लाग रहा है? तेरी माँ कित है? माँ उरे होगी भीतर है। किमे बात भी होई होगी बाबू? इब तो चैन पड़ गया होगा तेरा सारे के। के बात होगी? वो छोरा घर तै काढ दिया था हमने। घर तै काढ दिया? और के? हमने क्यों काढ दिया? किसने कौन काढ दिया? कुलदीप। तो फिर हमने क्यां में काढ दिया? अपना आप गया होगा। अरे तमने कदे उससे प्यार करे सै के किसी बात खातर? अरे फिर गया है तो जाण दे ना, अच्छी रांद कट्टी। तू सुधर जा, सुन गी? उस छोरे ने थारे ताईं के कोनी करया, सब किमे थारा आगे आगे काम करता रहा बेचारा। और आज वो फूट फूट के रो के गया सै, कालजा पाट गया मेरा। शर्म आनी चाहिए तमने थोड़ी बहुत तो। मेरी बात सुन बाबू, हम भी किमे लाग देवांगे तेरे, या एक औलाद थी तेरे वा? औलाद तो थी, थी, या देख टिंगरी, वा भी इज्जत नहीं करा करती इसकी। तो फिर क्या हो गया बाबू, गया तो जाण दे, तू म्हारे ऊपर क्यों चढ़ रहा है? हमने क्या उसको धक्के मार के काढ्या, अपना आप गया अगला। पछताओगे, हाँ, पछताओगे एक दिन। पछता लेंगे, ठीक है, ज्यादा ज्ञान की मन्ने जरूरत भी कोनी थी उसकी, आके ज्ञान दिया करता रोज मन्ने वो। और जब नाटते नाटते काम करया करता, हम के उसने काम की कहा करते? बता, हमने कद कही कि तू मेरे खातर नौकरी देख, इसने कद कही कि तू मेरे खातर किमे सामान ल्या? इसा देवता बेटा पावै कोनी। तो बाबू तै भी चल जा ना उसके गैले। जी तो इसा करे किते कुएं जोहड़ में जाके पड़ जाऊं मैं, थारी शकल कोनी देखना चाहता। मैं तो सब नै न्यू कहूं, इसा बेटा सब नै दियो, इसा कुणबा किसे नै ना दियो। तो फिर क्यों डट रहा बाबू इस कुणबा में? जा तेरा बेटा के गैले। बस रे, पाछे लाग लिया इब। माँ, चल, 3 दिन रह गए सलूमन के। मैं बुआ बाहर आऊंगी। बाबू ने तो बस बात मारनी आवे है, बैठा रहे, हुक्का पिए जा पड़े पड़े। मैं तो मखा बेरा ना के बिजली पड़गी, क्यां तै बुलावै है सारयां ने। तमने बेरा पड़ जाएगा, डट जाओ थोड़े दिन। आ जा जल्दी। जूते कित सैं मेरे? नीचे धरे हैं, चलो। भाई। हाँ। कित जाऊँ? कित जाऊँ, इसके घर ने जाऊँ हूँ, पोची बांध के आओगी अपने भाई के। भाई, पोची तो मन्ने भी बांधनी है। अरे तो ताक बांध ली शाम ने। क्यों भाई, सवेरे बांध दूंगी तो क्या हो जाएगा? तो शाम ने बांध देगी तो क्या हो जाएगा भाई? शाम ने क्या की, तड़के बांध देगी। आज तो रुकांगे रात ने। सारी जिंदगी उरे कटना हमने, काल बांध दिए पोची। हाँ, तने अब बन्नो दिखगी, मन्ने पोची बांधनी है, वा ना दिखता तने। और है जोरू का गुलाम। घणी बोलण लाग रही है ना, चल पड़े नोले, चल आ प्रिया जल्दी। आज इस बन्नो के ऊपर मेरा और मार दिया। क्यों होया? किमे ना, मन्ने राखी बांधन की कही थी, इस बन्नो ने लेकर चला गया। और तेरे थप्पड़ मार गया? और राखी भी ना बंधवाई, न्यू बोला मैं उरे ना रहूं हूँ। ये को मतलब होया, ये छोरे ने कति लहू पी लिए। शुरू तै लेकर इब तक यो हमने न्यू दुखी कर रहा है, न्यू दुखी रखेगा। चिंता ना करे बेटी, कोई बात ना, जिनके भाई ना होते, उनके के पोची ना बंधती। तो मैं किसको बांधूंगी आज? रोण तै के हो जाएगा, या बात तो उसने सोचनी चाहिए। हैं, म्हारा खून जळावै वो। वो बहू नै लेके चल्या गया, उसनै एक बार भी तेरी चिंता ना हुई अक मैं अपणी बेबे करां के। तू तो ना रोवै इब। के जीणा है यो? म्हारी चालती ना, पुगती ना। इब रोण तै के हो है, न्यू बता दे मन्नै एक बार। माँ, इसा भाई है ना किसे ना देवै, जो रक्षाबंधन पर अपनी भाण पर पोंची भी ना बंधवावै। ओ दिन की चाल जाती, आज की तो कत्ती बर्दाश्त ना हो रही। इसतै बढ़िया तो कुलदीप भाई ठीक था, हर क्याहें में मेरी पूछ तो राख्या करता। कित तै ल्याऊं बेटी कुलदीप नै? कुलदीप ना आवै। उस गेल्यां हमनै इसा व्यवहार करया है, अक वो कदे इस घर में पां भी कोन धरै। माँ, मैं किसकै पोंची बांधूं? कुलदीप। हाँ माँ। भाई। तेरा भाई जीवै, पोंची किसकै बंधेगी बता? मेरै बांध बावली। हैं? रो ना। मरा थोड़ी तेरा भाई। आज विक्की सबेरे पहलां मेरै थप्पड़ भी मार गया, तो इस मारी मैं पोंची भी लाणा भूल गई। छो-छो में पोंची भी ना लाई मैं। के बांधूं? तन्नै प्यार तै एक बार भाई कह देगी ना, पूरी जिंदगी होगी मन्नै शब्द सुणन। भाई तो है ही तू मेरा। तन्नै कदे ही तो कोनी बेबे मेरे ताईं। एक कहण लाग रही है भाई। अरे भाई के गले लाग जा। भाई पोंची मेरे खातर बावली, पूरी जिंदगी होगी भाई शब्द सुणन में तरस गया था। मन्नै भी माफ कर दे, मन्नै तेरी गेल बहुत गलत व्यवहार करया। ना, न्यू ना कह। मैं तो तन्नै सदा अपना परिवार समझा, माँ की ढाल पूजा करता तन्नै। पर मन्नै तू बेटा ना समझा। कोई ना माँ, रो ना, बीच में। कुलदीप, आ गया बेटा। हाँ सर। मन्नै पूरा भरोसा था, आज के दिन तो पूरा हो गया यो। तेरी बात साची निकली। देख ले मैं के कह्या करता। रो ना। आखिरी में यो काम आया नहीं। अरे खुशी, यो देख ले बेटा। किसी बात कर चाचा, यो क्यों था? बेटा हूँ थारा। अरे मेरा बेटा, उस दिन की जो किमे रोटी नहीं खांदी, ना कोई चाय, ना कुछ नहीं पांदा भाई। कोई ना चाचा, ये सारे मिलके रवांगे। ठीक है। इब ना जाइए छोड़ के हमनै। ना कोन जाऊँ, माँ ही बाड़े हूँ मैं। इब छोड़ के चला जा, तेरा बाबू मर जाएगा, देख ले बेटा। ना। एक खुशी का मौका पे सारे रोण क्यों लागे? ठीक है। हाँ, ये बात भी ठीक है, खुशी। भीतर आ जाओ। हाँ, चलो।